मोर नाम है अनिमा कोरजा और मुके यहाँ से लीग रहे सुबह दोस्तों काम करे के लगी जगह तक नाजीरा में लीग रहे मुके काम करे के लगी। तो अप्रैल 18 में लीग रहे, अप्रैल 18 में लीगे तारीख में, अप्रैल तारीख 18 तारीख में लीग रहे। तो 18 में नहीं मारे हैं हो, तो 19 में 19 दिन से मुके मारपीट करते करते गेला हफ्ता शुक्रवार तक ले मुके मारत रहें। तो वो आगे मारत रहें हलो माने इतना माने मुके गायल करके नहीं मारत रहें, लात मारत रहे बा बेलना लाठी में मारत रहे बा कटारी में बा कटा चम्मच में बा बेलना तवा लाली किबा किबी लाली असन में जे में पारी से में मारत रहे। लेकिन वो दिन 2 दिन होला अगस्त 21 दिन भी मुके गरम पानी जे स्टील गिलास में दबकल पानी में और झलकिया लगा के मोर माथा में ढाल रहन, तेकर पीछे ई आगे दिगे भी ढाल रहन तालू तीन और यहाँ टुटका दिगे भी ढाल रहन। तेकर पीछे मैं उ तो घटना था होला तेके हाथ गोर के पूरा मार के मैंने फुलाई दिलन। तो ई तो आंगुल तक भी एक टुकड़ा के माने छेचरा हो जाए कहते, तो doctor x ray करे मते। तो मैं एक्सरे जखन की मुके गरम पानी नहीं डाले करागे शॉर्ट शॉर्ट तो ओकर हस्बैंड आए रहन, तो मैं ओके कहलो ओकर मोटा हराए रहन। तो अलग राती खाने अलग मैं राती खान कोनो नहीं कहलो। तो फजीर खाने में ओके कहलो जे सर मोके बाइरो इतना इतना मारपीट करे ना टॉर्चर करे ना, तो मैं नहीं रखूँ, मैं घर जब मोके घर तक ले पहुँचाई देवा, नहीं तो मोके गाड़ी भाड़ा देवा, मैं घर जब कहीं कहलो, मोके दरमा पतियो ना लगे कहीं कहलो। देखे उ तो कहल पीछे सर मोके कहला जे हबो तो जा कहीं कहलो। हले मैं भीतर दिखे गेलो किचन दिखे जाके देखे मोर रूम दिखे जाके मैं अलग देरी माने आंसू पानी तो ओला लगा मोके दुख लग मैं इतना कि नहीं मोर दुख के मैं बतालो सार तक, लेकिन सार जे मोके एक कोनो एक नहीं कहलन इटा कह के सोचलो। तेकर पीछे किबा का कहे ना बाहरे ओलालो, बाहरे ओला के तेकर फिर मैं बेटीहर के रूम के सफा करे के लगी रहा, बेडशीट चेंज करो तो राती कर बेडशीट के चेंज करके दिन कर बेडशीट के बिछाए के लगी एकदम सफा करे लगी। तो बेटीहर होला इतना मन के इजरंग विजरंग करके रख रहे, तो मैं ओके उड़िया के लगी रहन। सेकंड सार ता बायदो के फोन कर लग, बायदो होले जिम करत रहे, तो ओकर पहले मैं पानी माने बायदो जिम करल पीछे से रोज नहान तो गरम पानी में, तो मैं आगे पानी के गरम करके लगाए रख रहूँ लाइन कर जे जोन ता जी की रोड ता रनिंग वाला रहे वो तो बकेट में ढुकाई के माने पानी लगाए के रखल रहे, एकता हो गया तो एकता के लगाए रखूँ। और जोन ता लास्ट में लगल पानी तो पूरा माने उबलत रहे, मैं ओके स्विच off करे बुलाए जाए रहूँ। तो बायदो तक का होला जे मालिक फोन करलक, मोटाहर फोन करलक, तो मोटाहर के कहला ई रानी आगे भी तो के एक बार किबा कोई रहे चुगली लगाए रहे मोर बारे में, मैं 8 बजे काम से आओ ना पजरे 7 बजे काम जाओ ना इने गई, और वो बाहर दिखे कोनो दिखे ड्यूटी नहीं जात रहे, घरे ड्यूटी ऊपर ऑफिस रहे वहाँ रहत रहे। तो ई ऊपर 8 बजे कर कहे था 10 बजे वो ड्यूटी जाएला सरायमारी में वो ट्रांसफर हो है और नाजीरा में रहना आगे के पूर्णा क्वार्टर में। तो वो नियर कह के सार के जूत कोथा कोई कोई के माने मोबाइल में लागे के माने झगड़ा लगावत हैं वो मन दुजन। तेकर पीछे सार को हाल सार कहते हैं और मके ई मारते हैं, तो लाउड स्पीकर लगाए रहे। तो दुखिया आदमी के आइन की आगे भी ऐसा किनी के रहिस ओसन नहीं करबे तो के हाव लगबे हैं तेन के कहे के पूरा सुन लो मैं। तो मुके मारते हैं वो मोबाइल के धरले हैं वो मोटा हाथ गुठिया थे और मुके यहाँ पूरा मैंने गुड़ मारो मैंने गोर से लात मारे के लिए हैं। तो उस लात मार लगते कि मुके घेचा दबा लेन, घेचा दबाई के बेटी हर के चारपाई में ऐसा पूरा सत्ताई के रख मोर घेचा घर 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 आवाज वाला था माने कोनो माने मुझे चिल्लाए के नहीं पारो था वो टाइप कर हो गलो जे मुके बच्चा के लेकिन आदमी नहीं रहे। वो दिन मैं डेथ हो गलो माने क्यों नहीं जानता हमारे भाई सब बा माए बापे बा क्यों नहीं जानता से अवस्था में रहे। लेकिन फिर भी मुके रागो उठोते तो मतलब एकमात्र ये ईश्वर तो यही बच्चा मैं घिचा के धैर्य चलो तो बच्चा के मन में सोचो तो उतनी देर सोचल तेकर पीछे का होला वहाँ से मके मैं ओला मैंने ऐसा हाथ के गुचाए के अलग ऐसा दुर्जा कर कोना के धर के ऐसा ताना हुई के माने दुरातीन तकले गेलो तके से कॉमन रूम से हुने किचन आहे, किचन से माने केवल मके दिख पाबा और वहाँ उकर होम गार्ड तब भातियान बनाए से आदमी ता रहेन होले वो वालो दिख पाबा के मैं सोचलो दिख पाबा होले बचाबा न कह सोचलो। तो वो भी मोके देखलक, फिर भी कोनो एकटा भी नहीं कहलक बाय दोगे और मोके भी नहीं बचाले। तेकर पीछे फिर मोके हुआ कॉमन रूम में ठीक से मारो दिन। तेकर ऊपर हाउस गार्ड के बोलाए के पंखा तक सफा करवा then, पोछा लगवा then, पानी बिन जाएगी चतरा में। तो वो पोछा लगाए के लगे टेबुल दो चेयर एकटा टेबुल एकटा लगाए के ऊपर फैन के पंखा के सफा करे के लगे। तो से कोनो मोके इतना कि नहीं मारलक, लात मारो तेन चुंजिया तेन हुआ है तेन घिसरा घिसरा के मैं दुस्माय दुस्माय के मारो। ओटा के सुबह मारत रहे? हाँ, सुबह लक्ष्मी दत्त मोके मारो तेन। तेकर पीछे मैं ओके बायदो के कहलो बायदो मैं यदि काम नहीं जानो तो हले तो जे डायरेक्टली मोके यहाँ से तो भेजाई दे कही कहलो, मोके छुट्टिए दी देबा। तो कहते तोके के रखबा तोर नियर कही कहलन और ने तो कहलन और पीछे कहते फिर उकर रूम में टाइम के लगला, उकर रूम में टाइम के लेके गैस गैस बेलना लाठी ता रखेन तो वहाँ से बेलना ऊपर बेलना लाठी ता रहेन, इतना मस्त होकर बेलना लाठी है। तो वो बेलना लाठी तक आइन के मोके ठीक से मारलन उकर रूम तमे होलो इतना चिल्ला के हाँ होलो के मोके नहीं बचालन। तेकर के हुआ से ओलाए के उतना तो मोके मार लगते कि हुआ भी मैं कहलो जे बायदो तो मोके मराई देबा नहीं कही कहलो। बोले उ कहते जे मैं आदमी मार के पेलाई को ले बहुत जगह है मोर ट्रेनिंग है कही। तो उतना तक कहला कहले तेकर से उतना तक कहला तेकर से मोके जखन मैं हुआ से फिर भाई के ओला लो कॉमन रूम दे भाई के ओला लो सेकंड मोके कहते जे तो जल्दी जा कपड़ा धोई के सुखाई दे कही। हले मैं कपड़ा धोई के लेन बाहरे ओला लो हाउस गार्ड मन के बाथरूम तामे ताले हुआ कपड़ा मन के 3 सरिया कपड़ा मन के नी धोई रहो भिंजालो भिंजाए रखलो तेके जे मोके माने सर्फ दी के भिंजाबे कही कहला। तो जल्दी तो आधा घंटा के भीतर में तो मैंने धोई धुआ के रेडी कर कही कहते सुखाए दे कही। तो मैं सर्फ के भिंजा जा रहा हूँ सर्फ दी के तो भिंजाए भिंजो के और मैं चल आलो आए के और फिर मैं काम करे के लग रहा सेकंड और बायदो और सार माने तर्का तर्की होते हैं मोबाइल में। ताले सार बायदो मोके का कह रहन ताइन आइन के ओकर बेडरूम में लगलक, बेडरूम में मारबो करलक तो जब फिर और मोके बाथरूम में लगलक सेकंड तक ले जे मो पानी ता जे हुआ उबेला है कह के मो नहीं जानो हुआ धुकाई के डायरेक्ट ई हाथे बाथाया हाथे इने मोके हाथ के धर रहन ई हाथे ताइन के ले जाहन और ई हाथे होले मोके इने धर के जे डायरेक्ट पानी उठाई के छीट दल डायरेक्ट यहाँ लगला यहाँ पूरा लग गलन। तेकर पीछे मैं मोरो चिल्ला लो पूरा जलो थे नहीं तो में तो दांत रहे नहीं पानी तो पास नहीं होला पूरा जलन पड़न में आधा मोर पूरा माने एक चेहरा माने कोनो उपाय ना माने वो छिटते साथ साथ मैं आँख के लुमाए दलो कह नहीं तो आँख भी चल जाता मोर। तेकर पीछे वहाँ से मोके छीट दला मैं मुरुक चिल्लातो तेकर मैं चिल्लाते चिल्लाते मैंने मैं वहाँ से भाई गोला के तेकर पीछे और मैं बाहर दिखे जाके मैं पानी भिंजाए होलो शरीर में जे ठंडा पानी टेप खोल के पूरा भिंजाए होतो सेकंड ऊपर हाउस गार्ड तक भेजाए दे हैं कि ओनिमा के बोलाओ कह के। तो मोके जखन वो बोला जाए सेकंड माने मैं मोर ऊपर कर जे स्पॉटिंग के खोल के इटा सोच के जखन खोलो तो सेकंड वो हाउस गार्ड ता आए के मोके देखला मैं तो कपड़ा खोले के लगे रहा तो उ जाए के का कहला उके बायदो के जे उ कपड़ा खोले के लगे हेन कह के। तेकर जे मैं कपड़ा खोले के लगे हूँ सेकंड और माइकी तो मुरुक जोर चिल्ला चिल्ला के ब्याह से बकते और मोके बोला के लगे तो हलो मैं कोनो नहीं कहला। तेकर से और उकर ई का कहे ना और एक जन हाउस गार्ड के भेजला तो उ अलग उ आए के बोला सेकंड में चल गेलो तो जाए के तेकर पीछे मोके कहला जे जल्दी कपड़ा के धो के बोले मैं जल्दी मल्दी कपड़ा के धोलो उ तो पानी डालाल पीछे हो तो कपड़ा तक धोई धुआ 3 सरिया धोई के स्प्रिंग करके सुखाल पीछे और मैं उकर रूम के पोछा लगाए के ओलाए के बेटी हर के रूम के पोछा ओलाए के माने कि बेडशीट सब पाराल पीछे उ का कह रहन जखन कि मैं कपड़ा मेललो सेकर पीछे उ मोके कहतन कि सेकंड धूप जे धूप इतना टाइट, माने एकदम माने जलन से गरम पानी ढपकल पानी है छिटाल पीछे एकदम जे जलत है। मैं उपाय नहीं पाई के फिर और मैं वो हांसदा मान के बाथरूम दिखे गेलो और जाके मैं टैप खोल के और फिर पानी छिटकाए हो तो माने অলপ ঠান্ডা পাবো कह। तो ठंडा पाइप कर पानी में छिटकाए हो तो सेकंड फिर माइकी ता ओकर भात बनिया आदमी के ओके भेजाए देहन। ओकर भेजाए के ओके माने मोके बोला के भेजाए। तो मोके वो आके कहते जे अनिमा, তোকে বাইদেউ বলা থাকে। তো মই ওকে कहलो जे तो का नहीं देखिस नहीं, तोर आँख में तो देखो तिस मोके कितना गर्म पानी में गायल के रहे, डायरेक्ट ओकारो की चामड़ा उचर जाए। तो कहे के मैं ओके कहलो तो নিজে देखले कहे। तो कहे वो उतना तो कहला चल गेला। मोके बोला के ओके धमकाबो कर तोहरे तोहरे आदमी लगे ना का लगे, तोहरो तो रिकॉर्डिंग करे पाता बा, वीडियो बनाए के पुलिस मन के देख पाता। तोरे के माने गरम पानी ढालल पीछे तोरे के काम करवत रहे। हाँ, तेकर जे मैं उदा काम कराल पीछे कपड़ा सपड़ा सुखाल पीछे जे मैं पानी जखन माने गातर के भिंजाया होतो तो सेकंड और बायदो तब बोलाए के तले मोके बाथरूम में ढुकाए के बंद करके चल गेला। चल जावल पीछे तो मैं आज तो मोके तो आज तो डेथ कर देबे, आज मोके डेथ कर देबे। तो मैं सोचलो जे नहीं, आज मैं कोनो एक तो मोके आज तो ई मराबे कर पाए। हले तोरे के हुआ से मेडिकल कैसे गेल? पीछे वो मोके पानी ढाल के भी मोके मेडिकल ट्रीटमेंट नहीं करे, मोके सिर्फ बाथरूम में लॉक करके बाहर दिखे से लॉक करके चल गए। तो तेकर पीछे मैं क्या कर लो, खिड़की बाथरूम लिंतर खिड़की पाल, वो खिड़की से मैं ओलाई के भाग गलो, माने बाथरूम से भाग के ओला लो। फिर और बाथरूम से मैं बाउंड्री भीतर से भाग के ओलाई के जाता। जाए के समय में मैं ट्रेन कर आवाज़ सुन के ट्रेन स्टेशन खोजे के, लेकिन मैं जाते जाते मोर एक राति बिताए भूखे प्यासे, कोनो नहीं मोर हाथे एक टका पैसा नहीं ना, शरीर में भी कपड़ा माने इतना ठीक ठाक नहीं, सब फटा चिटा और चेहरा पाती पूरा माने जोल के माने बमरा बमरा डांगर डांगर हो जाए अवस्था नहीं माने। तो मैं कहत आदमी मन के यदि मैं कोई एक खोजबो वो मन तो जानबा ये सुबह लक्ष्मी तो घरे रहने वाला, ये तो सोच के मैं के कोनो नहीं कहलो, सीधा जाते हैं। तो एक जगह में मैं ऐसा तारानी गाछ मन रहें तो वो दिन अलग तक खाल एकता रहे, वहाँ पानी अलग रहे, बोले मैं आंचराए के पानी ता खालो, खाए के तेकर पीछे मैं थाक गलो, पानी खाते मोके थाक गलो, गेचा सेचा दुखाते नहीं गेचा चिपाल। तो मैं वहाँ अलग देरी बैठलो, तले हाथी और इने माने गाछ सबके आइन के इने मड़ाई के माने टूटल तो नाके इने ताइन आइन के ऐसा मड़ाई के और माने हुआ माने डालिंग दिलो जे हुआ घुमाए बुलाए गलो। राती 6 मन बजे ने कितना मन बजे में जखन मियाँ आजन देते सेकंड में हार पाई गलो। तो पजीर खाने 4 बजे मियाँ आजन then second में हार पान। तो वो घटना समय में भी वह टाइम मोर घटना था माने दिल में वह था मैसेज होला और मैं जाके देखो तो मैं जंगल में हूँ। तो पीछे मैं पूरा जलन परन शरीर था उपाय नहीं, पीछे सिपिर सिपिर पानी आवत। तो अलग दूरिया गेलो, अलग दूरिया जाए बेसी नहीं 15-20 कदम मान गेलो तो ट्रेन रास्ता था पालो। तो ट्रेन रास्ता था पाए के तो मैं इदिके देखो तो ना ट्रेन स्टेशन नहीं, इदिके देखो तो ट्रेन स्टेशन नहीं, ट्रेन पहिया में खड़ा के देखो तल ना अंदर हो जाए। देखे ट्रेन पहिया से ऊपर जाए के मैं तो ऊपर से ऊपर जाता हूँ, ऊपर में जाए के अलग जंगल रहे पहिया किनार में, तो ऐसा मातोरी किनार लली भी जंगल मन रहे ना हाबी सबे पुरु हाबी मन। तो उतने जाए के माने एकदम मैं बैठ गलो, थक गलो, भूख तो हिटेक नहीं पारो, जलन में हिटेक नहीं पारो, ताले उपाय नहीं पाए के मैं हुआ प्यास में भी नहीं, ताले मैं हुआ बैठ गलो। हुआ बैठ के राती गोटा था हुआ बिता लोग। तो पजरे मैं जखन और 4 बजे आजान देते से समय में मैं उठ के अलग दूरिया गेलो। सेखन एहे 7 जनजाति आदि माने भाई सबकर माए एक जन के पालो। तो वो माए तक मैं कहलो जे माँ वो दातुन करे के लगे रहे बस्ती में मैं पाई गलो माने आदमी तक मैं शरीर तक हुआ पहुँच गलो। तो मैं वो माए तक मैं पूछलो जे यहाँ मैं हमार आदिवासी खंता मन तीन से मैं मदद ता पाम ने। तो वो बुढ़िया जन ता मुके पूछलक जे तो का हो हिस माया का। मैं कहलो जे तो मोके कोनो नहीं पूछ, सिर्फ तो मोके एक गिलास पानी आगे दी लेतो। मैं कल से प्यास में भूख में हूँ, मैं भात नहीं खावाला 3 दिन 4 दिन हो गला। तो बुढ़िया तो एक इकर नाती एक जन रहे, ई तो डांगरे होला, इकर छोटोए रहे। तो उ बेटी छुआ तो स्कूल जाए ओला हन, उ छुआ के ठंडा भात तक नहीं दी के गरम भात नहीं बनाए रहन, ठंडा भात राती कर रहन। ताले कावई मछली इतना डांगर डांगर दुईटा और पुठी मछली केटा मन किबा से जाल से आइन के फ्राई करके मोके भात तक खियालन। खियाल पीछे उमर के हंता सब आई पूरा माने वहाँ आंगना में भर्ती हो गला। तो भर्ती हुआ पीछे मैं कहलो, तोहरे एफआईआर नहीं ली, सिर्फ तोहरे मोके एक तेसरे मदद कर बा माई हिसाब बा बहन हिसाब बा दीदी हिसाब बा कोनो हिसाब में तोहरे मोके लखीमपुर पंचायत देवा के कहो जे मैं एफआईआर नहीं लिखबो। तो उ मन मोके मोय इतना कि नहीं कि मोय दार में केस देख नहीं खोजत रहो, उ केस तक देख के लगे तो ये हमार आदिवासी आदमी लगिस तो के आज इतना गैल कही रहन तो हमें इतना दायित्व तो लेबे करबो, केस देख के हुई हमें साथ देबो, तो काहे डरा दे? इतना कहला, इतना कोई के मोके। ओटा कौन संगठन कह रहे? सात जनजाति का। हाँ, आठ संगठन। अच्छा, मन वो सबे केस ता मोके माने उमन एफआईआर ता लिखलन और मोर तीन से टिप साइन लेलन। टिप साइन ले के उटा होला शनिवार दिन। शनिवार दिन मोर तीन से एफआईआर दिवाई के नाजीरा थाना में दिवाई के, तो शनिवार दिन फिर मोके मेडिकल से मेडिकल पहुंचालन। मेडिकल पहुंचाई के तो तीसरा दिन सांदे पजरे का कह रहन ओहे अच्छा पार्टी सात जनजाति के उसबे के टीम में तीन जन छोकरा आलन। उ तीन जन छोकरा से एक जन छोकरा ताके मैं चिन पान और दुई जन ताके एखान तकले मैं धारा नी पड़त हन माने। কিন্তু মই बहुत सीरियस में रहूँ नो। सबे कोई जाने ना, निज देखिया मनो जाने ना जे मैं सीरियस में रहूँ के। लेकिन उ छोकरा एक जन तके मैं हकीकत में चिन पाओ ना और ओके जानबो करो था, लेकिन ओकर नाम के नहीं जाना, लेकिन आदमी तके पूरा क्लियरली मैं चिन पाऊँ। ओहे हरे ओकर डाना से ई बोगा सादा पेपर आइन के मोके टिप सही दिवाले और ओहे दाना में दुकालन। तेकर पीछे मोके कहला कि दीदी, तो केस खेले नहीं पारबे, तो लखीमपुर के लगिस कोई के किबा टिप साइन लेवल पीछे कहलन और उमन मोके गमछा एकटा भी कीन दी रहन है, गमछा ता लगे। और उमन उतने तक कहला, केस तो लड़े नहीं पारबे, हमें आदिवासी कम जाति लगी, तो तीन तो टका पैसा ना के ऐसन कोई के टिप साइन लेवल तक लेके माने धड़ धड़ ले चल गलक, माने मोर सामने नहीं रोकलन, का खाले का नहीं कोनो पूछताछ नहीं करलन, लेकिन उ मन के द्वारा में एडमिट जाए रहे। लेकिन काल मोय जोन तक कहलो नरेन ताती उ मन केस तक उठालन, तेकर पीछे नरेन ताती भाई मोयो ताती लगो, मोर भाई हो उ जोन जे मोके आज तक ले साथ दिलन, एखनो तक देते हैं। लेकिन नरेन ताती तो के मोय गलती से कोई दिलो बा मोय मुख पुरचाक नहीं पार के होलो, हमार आदिवासी कह के बा किबा একটা कोई दिलो। নাই, তোরে যেটা কে রহা, যেহেতু আদিবাসী সংগঠনে, আদিবাসী ছাত্র সংগঠনে তোর কেসটাকে টিপস হয়ে লেকে উঠাই দিলাক। যেহেতু আদিবাসী সংগঠনে ও কেসটাকে नहीं উঠায়, আদিবাসী সংগঠনে কেসটাকে দে। उ सबे जे सबे मोर संगे दी रहन सा जनजाति, उ सबे केस ता उठालन, लेकिन हमार आदिवासी छात्र हंता नहीं उठाएन। लेकिन छात्र हंता के नाम कोई के सा जनजाति मोके पालित के इता काली मोके बदनाम गवा है। लेकिन जे बदनाम गवा है और मोर तीन मोके साथ दी के आधा दी, मोके पहला दिन साथ दी के मोके हिम्मत दी के फिर और मोके ठीक रखलक। मोर दरद के यदि बेचेक पड़लक तोहरे और निजर माई बाप के का बेचबा, वो तो टाइप भी होला। और ई जे केस उठा है ओके पालिशमान देबो लगे सरकार और जहाँ भी हो वो मन के जल्दी से जल्दी खोज आइन के गिरफ्तार करे के लगे। मोर मोटे माने एक टीम से एक टीम के बदनाम गवा लगे, इटा तो কথা बेया होला। और नरेन थाती तो जहाँ भी रहो तोर टीम और मोर भाई बहन माई बुआरी जितना कोई है सब जन के मैं मापे खोजो, और यदि मैं गलती में कोई हूँ दूसरा अगर बातें सुन के मैं तोहरे के बदनाम में गिराई दूँ। लेकिन इतना ना लगे। मैं सच में खुद सोच के भी तोहरे के बदनामी नहीं गिरा, एक दूसरा दिखे से मैं तोहरे के गिराई दूँ। लेकिन जितना तो तोहरे आज मोके चलाए के आना था ऊपर से फिर भी और मोके चलाते तोहरे माने ऊपर तक ले लिखते रहा। इतना ही मैं तोहरे के विश्वास करता और क्षमा भी खोजता जे गलती होला से कर गुने और तोहरे अगुवाई के लेके बागे मैं इतनी ही कहूँ। और तोहर जेहेतु এটা घटना हल पीछे एखान तोहरे सरकार के का के चाबा या फिर हमिनकर जे आदिवासी महिला सब आएन, महिला संगठन सब आएन, उ सब के तोहरे का के चाहल? मोर महिला संगठन तो मोके माने डिब्रूगढ़ में जतिसखिनि मोके सहाय करलन। मैं 4 दिन तक मोर खाना पीना माने जे एडमिट के रहन वो आदमी भी के दिन 2 दिन मान रहलन और चल गलन और खाना पीना नहीं रहे। तो मोर बेटी संगे हमार महिला सबे डिब्रूगढ़ कर सब कांटेक्ट नंबर करके ताले जखन की मोर अवस्था नहीं के हन तो हमार महिला ग्रुप के फोन कर देला। तो फोन कर देने होले उमन माने बागान में रहलो बा स्कूल में क्यों चाकरी करने वाला हन वो सबे ऑफिस में रहियावन भी हन वो सबे टाइम निकला एडजस्ट करके वो मन आए के मोके हाई पाई पैसा में भी सहाय करला, भात पानी में भी सहाय करला। और जाते कि और मोर ई केस तक बाहर के जाबो उतना तक ले भी ई मोर भाई बहन सबे आगुआई के चलाबा। और ई तक कि मैं खोजत हूँ जाते कि मोके दूसरा के बात सुन के गिरेक जगह में गिरेक ना देबा तोहरे, लेकिन ऊंचा में मोके उठाई के ले जाबा। किंतु मोर घर दूरा कर अवस्था नहीं और मैं तो इतना जीवा वाला ना लगूँ पाई पैसा वाला, लेकिन तोहरे मोके साथ देबा अपनी मैं कहता। और सरकार के भी मैं कहता जे नहीं कि गलती नहीं के रहे ओके गलती कहुआ है निजरे आदमी होय के और निजरे माने किबा के बदनाम गवा है कह रहन एक टीम और बदनाम होते हैं एक टीम का। सच्चाई के जूता जूता के सच्चाई बनाए दें होता हो जाए। जेहेतु तोरे 5 महीना धर के तोरे सुभालक्ष्मी के घरे कर्मरत होय के रहा। हाँ। और 5 महीना से तोरे के टॉर्चर करत रहे। हाँ। और लास्ट में धनी के एरकन अवस्था करल पिछो एखान सुभालक्ष्मी दत्त के ऑलरेडी ओकर जे पद से ओके निलंबन करे रहे। हाँ। एखान तक अरेस्ट नहीं होय ओकर लेके और का एक्शन ओके अरेस्ट करके होय যাতে ও আৰু বেলেগ আদমিকে আৰু কোনো কাম কৰিবলৈ আৰু সি আৰু বেলেগক তেনেকুৱা কৰিব নোৱাৰে ন। হ্যাঁ, এতিয়া এৰি দিলেতো সি আৰু চান্স পাই যাব। হ্যাঁ, সেইটো আমাক অন্যায় কৰিছে, আমাক ন্যায়ে লাগে য'তেই হওক। সেইটোতো ন্যায় দিবই সেইটো লাগিব। ন্যায় দিবই লাগিব। তাক মানে তাক জেল পঠাব লাগে, তাক হাতকাঢ়ি পিন্ধাই তাক বৰিত শিকলি ডিঙিত শিকলি হাতত শিকলি বান্ধি তাক ৰাস্তাত যে চোচৰাই চোচৰাই মাৰিব লাগে, তাৰপিছত তাক জেলত সোমাব লাগে। तोरे के टोटल तोरे जखन से एखन से 5 महीना धर के हुआ रहला, 5 महीना में जे तोरे कमाला तोरे के जेहेतु महीना में 5000 टाका करके देबो बोल के चुক্তিबद्ध कर रहे ओइ हिसाबे तोरे के पैसा टाको नहीं देला। और जेहेतु तोरे एक दिन जे मेडिकल में रहा, मेडिकल में ट्रीटमेंट खर्चाटा के दे तोरे के? उखे सुभालक्ष्मी दत्त देहेन ने मोर आदिवासी भाई हन माने टीम सबे देहेन ने सरकारे देखेन उखे मैं गम नहीं पाऊँ। और जेहेतु तोरे के इतना खिनी टॉर्चर करल पीछे मारपीट करल पीछे एक बार सुभालक्ष्मी तोर कोई खबर ले रहे कि नहीं तोरे कैसा ना का खबर? नहीं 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 कभी खबर नहीं रहे। सिर्फ एक दिन फोन कर रहे मोके जे का दिन रहे माया पहुँच रहे सोमवार दिन सांझे हो हले मोके फोन के रहन तो ओकर भतीजा कर बेटा हर के मोबाइल में तो शिव सागर में रहन ओकर बेटा है तो किबा हमार नरेन ताती उ चीन पहला ओके पूछबे लो नाम के बताई दी। तो मोके फोन करके ओकर भतीजा बेटा हर दिन से का कहते जे ओनेमा तो ठीक होइले और एक जगह में आओ जे गुद बात मिलाएगे तो के कितना पैसा लगी मैं दी देबू आ दुकान सोकान बनाए देबू इन यार कह के मने मोके उ कहत रहे। लेकिन केस तक उठाए कर कारण से केस तक उठाबे कह के सोच के उ कहत रहे। लेकिन तो मोर बेटी के मैं कहलो, मोर बेटी तक गाँव में रहे ना प्रियंका कोर्जा, तो मैं उके फोन करके कहलो दीदी यार के मोबाइल से फोन करके कहलो जे प्रियंका जे सुभालक्ष्मी दत्त मुके इने इने कहत रहे कि मोर हाथ में चले ना है फिर भी मैं छुआ तक फोन करके पूछलो। अरे मोर बेटी कहला ए माँ আমি খ্রিস্টান आदमी लगे, तोर शरीर के आज इतना नष्ट कर है, तो शरीर ताके बेचे नियर है, तो पैसा के में जे लोभ में नहीं जाবে। ই মাইকি তাকে যে আমি সাজাই দিলাই के রাবে। তো মই ওহে মতে छुआकर কথা लेके और মই ও মাইকি তাকে দমো দিলো, মই তই मोके आज सजाई देहिस तो मैं कुछ कहने वाला ना लगे। वो तो आग बढ़ते है जाए, मो ना जगह में नहीं रहो, हाँ जगह में रहो।